काय करोच? कना सदरे समाजेर पिढी। बदलाव घडी। बदलाव घडी घडी रे। हा, मारोदा। कोनी का? हा। कना सदरे समाजेर पिढी। बदलाव घडी घडी रे आयेवाळा। हा? हा। एक हिरा धर्म। हा? हा। कना सदरे समाजेर पिढी, बदलाव घडी घडी रे मारो राम। वा, वा, वा। हा? हा। हरित क्रांतीरो प्रणेता जेन कच जेन। हा। हा? हा। कुळ कायदो धुंडन लायो, खेती मळी गोरून। हा, वा। हा? हा, वा रे। जना। हा। सळगाव अहंकारे। वा, वा। लुडी लगा छोडो। हा, वा। हा? हा। ये माई लुडी बाजू काढो। हा, वा। जना समाजेर पिढी सदरी। हा, वा रे। नी तो कदरे तो पूर्वी। हाव नी महाराज। कदरगी, कदरगी। हा वा। हा? हा। ये बारी पिसा पिसा काही मळे कोनी, गोरमाटी चेकाळे कोनी। हाव नी। आज तो खासदार की छे। हाव नी। पण मोठे मोठे सामू चलेगी नोटे। हा वा। बारक्या सामू चोटेच। हा वा। बारक्या जर वळवळ किलो चोटे। हा। मोठे सामू नोटे। नोटे। येरे अंग आवळो तो भाऊजी। हा। कना आवळो के मालम छे। हा। कना। कना आवळो महाराज। हा। कनेशी गाव छोज विना रे, छोज विना। वा, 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 वा। जना मळे लीजो नोटे। हा, वा। आणि नोटे लीजे तो एक काम करजो। काई? मग धारा, धारा सुधरो कमारो छु। हा, वा। तम मारचो। हा, वा। नोटे तो। हा। एकेनच वोट दो। वा, वा, वा। पण असो काम करो छो। हा। दुसरी वेळेस ना मंदिरे माया। हा। जर आई पुरो कंपाऊंड वेचा, मंदिरे पेटी वेचा आणि एक रूम वेचा। हा। तो सप्ताह करून, तो सप्ताह करून फायदो। एकीकरण करे सारू सत्ता छे। हा। बराबर। तांडेन घडाय सारू सत्ता छे। वा, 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 वा। निस्ती सत्ता मध्ये दंडी बला लीधे। हा। महाराज आवगे, म आवगो, कोई आवळो छे, जायवाळो छे। हा। कोनी का? हा। दिंडी बोला लीधे, भजन कर लीधे, चले गे। चले गे। एती फायदो छे समाज। वा, वा, वा। जर आपण बेसेर आज आसन छे। हा, वा। हाई आसन कस मळी आंगेर साथ। हा, वा। कोनी का? वा। हाई जागा एवढी ती पडती छे। हा, वा। ये जागे भरना कन फरशी जर किदे। हा, वा। तो परिवर्तन काय वे? वे, वे। हाई जर दिमागे लीधे तो भजन कीर्तन छे। छे, छे। नी तो कित्येक गेले कोट्यान कोटीन, कशाला लढावे? एकासाठी करावं. नानक्यासे मुंडे तिथले काही केवाचा। हा, म्हणे। तम केवा छो? कोनी का? हा। तम केवा छो? हा। वजन बला ते वतरा साडेच काय वजन घर जान देखो। देखो। आणि सासी आन देखो। देखो। आजमाव। हा। हम तमेन केरे चाई तळतळान कहा। हा। हमार टांडे छोरी दिने कोनी डॉक्टर साहेब छोरी। वा, वा। मार गामेती 3 किलोमीटर जायेन रस्ता न रे। हा वा। पाणी मायने जाव काही डिलिव्हरी खांदे पेगी महाराज। हा वा। आज 5 वर्ष काळे मारी वात पूछू। हा वा। आज वो टांडे ना। हा। तीन जागेर पाईपलाईन छ। वा, वा। ती जागेर रोड छ। हा वा। चार मंदिर वेगे। वा, वा। डांबरीकरण रस्ताच मार टांडेन आज आन देख लो कोई। हा, परगाव मार गाडी होते लगे ते खाळ्याम पडी ती। फुले को, फुले को भाई। फुल दितो कोनी आज का? फुले बस, फुल बी बस महाराज, बराबर। खरोखर। फुल बी बस। अभी गजुगा तेली साहब, गजुगा तो खाळ्याम मारी फुल दितो। हा। आणि सासीच वात पूरा आवज ना गाडी छोड्या। हा। ही लबाड बोलो छेन चलेगी केवळ। हा। बेडा झाडेन मात्र बांधे, हाई वात खर गाडी। हा, लबाड बोलत नाही महाराज। पण ये येला सारू कहा, हा। ये आवडा कार्यक्रम करायचा, हा। सेवा भाया गोरमाटीचा, हा। याडी जगदंबा पुटेलार छे, वा। ये आवडा येला कहा करायचा। हा। ये फक्त एकच छे। हा। तमा मारे मायरो, हा। मतभेद, हा। तमार हमार मायरो अवगुण, वा। तमार हमार मायरो आचार विचार बदलायचा। हा, बराबर। हो। मारो बाप जर, हा। मैं एक बापेरो, हा। बेटा छु। वा, वा। मार बाप विरोध पार्टी टांडेम छे। हा। दुसऱ्याला एक बाप विरोध पार्टी टांडेम छे। दोई बापेर लढाई छे। हा। दोई बेटा जर आज भजनेन बेटे वे। वे। वंदून मार कळकळीची छाती ठोकून उपयोग छे। हा। तो ये बापेन के देव बा। हाव। ये राजकारण्या मुंडी घाल मत हो बाजू। हा। एक छेळी छोड, हा। निकाल खेतेन, टांडेत नास मत। वा, वा, वा। कोण बेटा म्हणून छु। हा, वा। बराबर। तो काय कामे छु? हा। पिढी घडारी वे। हा। तो तमे नाही केलं तो फॅशन, व्यसन, हा। हे सब। सत्यानाश करना बोलो। वा, वा। हा। वंदून काई केलो छी? मिलिटरी वाळेन 1.5-1.5, 2-2 लाख पगार छ। छ, छ। लटा। हा। मातेर लटा। बारीक छ मारा। मारे तो छेज नी, मार तो आगत। हा। मिलिटरी वाळेन कटिंग में कोनी केरो। हा। पण कहा? हा। ई दाढी रखाणो, हा। ई कटिंग करणो, वा, वा। ई कहा छ? हा। एक आवडी भली पुरी तमेन आछो शरीर दिनो छ भगवान। दिनो, दिनो। दिनो छ। हा। हा? हा। येन कुणसी रुपयेती खायरो। हा। केरी केरी दाढी तो पहान पीळ पीळ बाहेर पसीना फेकच। हा। कनेर मनक्या गे तो 2 घंटा वास मारच। हा। काही मुचे रकाडच, चहा पियेर वळा कबशीन जावाच उभी लिहिलं तुम्ही। हा। काय उपयोग छो? छे। करो। हा। तम करो पण वन काहीतरी वरला उद्देश चावच। हा। काहीतरी वर भलो वेचा। हा। समाजेरो। हा। म्हणून महाराज ये जाते मारो मनक्या। हा। तमेन वाटतो एमा अनपढ छेनी, मार कुकमा छे। कनी? कनी? कुकमा। तार शाळा कनी? तोन मालूम छे। हा, मन मालूम। का? साहेब, म बी बरेचसे शिकलो, कर्मगती जेर जेर। हा। हे नादेम पडगो, ववडी जर हानू D.Ed ध्यान दू, हा। तो मग कधीतरी कर्मचारी होऊ। तारपेक्षा तारे झिलकरी अभ्यास जास्त आहे म्हणून, LLB आहे म्हणून। हा, LLB लांगफांग कळत काही बरं। लोह लोखंडाला भारोभार छे। कोण रे? हा। हुशार, येर डिग्री ज्यादा। हा, महाराज। हा। हा। येर डिग्री शेती ज्यादा। वा, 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 वा। कोणी का? हा। कारण हा। काळेर गरज तरी लोक चांदा फलाटे लेरेच। हा। आपणो घर तरी नीट रकाडा। हा। समाजेम आये जको, हा। जन्मेम तो आये जको चले जावायचो। रतन को जतन कर। वक्त पे खर्च करके लागो। हा। हा। जीवन में सोने सरीको। जीवन मळो सोने सरीको। चले जाया रे। फरन कोनी आया रे। वा, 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 वा। एक बार मळो। हा, हा। छेनी रे फरन। हा। जागेर जागेर सारी जाया छोडन। वा, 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 वा। भुला जाया रे। फरन कोनी आया रे। हमारे महाराज को। हा, बोले। महाराज को। हा। थोडा। हा। अबुजी 4 वर्ष तो 50% मरच केरे, 50%। हा, बोले। साहेब, म तो केरो तो 60% का 62% नोंद छ। हा। 62% नोंद छ। हा। जेना अभी 4च वर्ष येत। हा, बोले। कोरोनाम तो हमें वळखे सारू मारो कोनी हो। हा, हा। तम देखो, आचे आचे टपका। हा। जे चोरी करीन पिसा गोळा कर मेलते। हा। जे भाईन भाई बोलेनी। हा। जे टांडो एक जाग सुधो नंदाय कोनी। हा। गेरी वरी चाडी किदे। हा। केरी जको रईत बैनामा करन चोरी पिसा देन खेत किदे। हा। वसे घणे जल्दी उतारे वे। भजन्या कोनी गे। जे मग केरो तू सेवा भायाना। काही जर एखादी चोरी लपी चार दी रकाड मेलो तो आंगड्या लेजो। जागा खाली कर। भजन्या कोनी गे काही महाराज कोरोना। आता मनक्या पण कोनी गे। सासीच भजन्या कती गाठ पडे तरी केच काही। हा, कोनी। कशा भजनेवाळो, कीर्तनेवाळो टप्पा को कर। हा, कोनी गे महाराज। पण जगाने बंद पडी ती महाराज तुम्हारी। तरी? हा, एकदा तो हमार महाराज छेडी चरावलो तो। हमार घरे रो। तू कोनी? अरे, जीवन में सोने सरीको, जीवन में सोने सरीको। बा तो काई देगो? वा, वा, वा। देगो? कोनी? डॉक्टर साहेब आवडा मोटो प्रॉपर्टी कमान समाजे सारू खरा। हा। काई देजावाच? कोनी बापू। धनु महाराज देजावलो? कोनी। मग? कोनी लेजावलो। आणि तू लेजायनीस बी। हा। काई लेजायनीस महाराज? आता ते लिदो तिथं कोसी हमेनच देना केची। हा। हा महाराज, बराबर छ। प्रयत्न किदे तो वाळू माईती तेल निकळच। हाई रामदास स्वामी केगो। हाव नी, हाव। कष्ट कररो। हाव। पण फळ मळीये। मळीये। तू रातभरो बोल्याळो छी। हाव। तोन मळच। मळच, पण 500च मळच, बाकी पुढे तूच दे जायची। गाडी भाडो कोण बदी? हा, वही खरं चालू। हा? हाव नी। बराबर, मस्त चालू। कारण जीवन अनमोल छ। हाव। बाबू, हा। जागेर जागेर पे जाय। हाव। केरीच पहिले जावलो कोनी। कोनी। राजा चले गे। हा। कतराक लोक चले गे, बरकान बरकान कई के नंगारामा। हा। आज भी कोड्या माळो घाल मेले। हाव। मंडान लोक तयार छे। छे नी। भजन बंद पड गे। हाव। कती तरी रेगेच, कती तरी। हाव। मी तो हर टांडेमा ती चार भजन्यार, किती नंगारा र, हाव। वाजते ते। हाव नी। आज कतीतरी पिसा देन बोलारे तो वही सोयीती कोनी वाजरे। हाव। का कोनी वाजरे? वो आडे तेडे वाजरे महाराज। एके जागेर भजन्या सुद्धा डॉक्टर साहेब रे कोनी। हाव। भजन्या एक गामेरो तो झिलकरी एक गामेरो। हाव। वजावाळो एक गामेरो तो दुसरो एक बरकावाळो तिसरेच गामेरो छ। हाव। कारण जोड अस वेगी। वेगी। की, हा, हमार माई वो प्रवृत्ती री कोनी, हाव, वो वस्तू री कोनी की ही जागृत करिया, हाव, आणि जतन करिया। हाव। आणि हाई जतन जर करेल वे समाजेर हितेरी वाते, हा, ते लारे जे रेगीच वाते, हा, वो वाते लेते चालू लागे, लेते। ए, हमारे ये भजनेरे यूट्यूब के माध्यम माईती हमारो कैलासवासी हमारो गोविंद महाराज भजन करे चले। हा। हा? हा। नायका नायकी करे तेरी जोड़े। काय तो भजने बोल। नायका। नायकी जगा तेरी जो। हा? तांडेरो साहेब मिटा तेरी जो। मजा एकी माई रे। जतम एक मतरो मत राम साई रे करावो। राम साई रे। हा। एक मतरो। हा। आणि वनच लेगीन के। हा। काय के? वा, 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 वा। हा, जता मतरो वत गोकुळ नगरी। हा। हाई कुण शिकावो? हा म्हणे। वो जुने लोक के। वा, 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 वा। हा? हा, वा। आणि आपणे वो लेंगी भावार्थ कोडरो कोनी। हा, वा। काही जाग सांभळो धुंडे। हा, वा। आता मतरो वत गोकुळ नगरी कस। हा, पत्ता। आता टांडो वटान वत कच्चा। हा, म्हणे। भावार्थ कोडरो। हा, वो तो हानू छे यू। जता मतरो। हा। म्हणजे एकीकरण। हा, वा। संघर्ष। हा। लढा। हा। उठाव। वा, वा, वा। तर मोर्चा के दिने। हा, वा। वनकच एक मतरो। वा, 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 वा। कोनी? बराबर। उस समाजे मायर वात। हा। लोक लेंदे लोक। हा, वा। दंडामुक्ती कोरी कोरेन मालम कोनी रे। कोनी। दंडामुक्ती हमार बापेर। हा, वा। हमार नायकेर राज रे। हा। हमार गोरमाटीर वतन रे। वा, वा, वा। वो कोरी कोरेन कळवा इंदुर असली हिरा पडी वा। हा, वा। हाऊ लेगे। लेगे, लेगे। आणि वो होंडा कोरेन नाम जोडे। हा, रे। बराबर। हाव नी? हा, बराबर। किती शिकमेल? मग शिकेल छे महाराज। महात्मा गांधी लटा कवडा कवडा? हा? लटा। महात्मा गांधी लटा कवडा कवडा रे। आणि मातो वायन काही रवण। तू किती शिकमेल? महात्मा गांधीना, हा, काही कंगवाती मातो वाटतो तो, तो काम शिकी। हा। हा? हा। वो कोरे नाम देना के। हा। हमार वसंतराव नाईकेर नाम दे रे। वा, वा। अरे हमार वतन रे। हा, वा। हमार नाईक साहेबरो नाम दे रे। हा। हमार सेवा भायार नाम दे रे। वा, वा। हमार रामराव बापू नाम दे रे। हा, वा। आणि वो लोई काठोंडो पडो। हा, वा, देख नी महाराज। ये वाते समाजेन गरज छ बाबा। हा। जे वाते समाजेन गरज छ, वो असली वात लार सगळी बेटी छ। हा, वा। कारण लोक राज कररे छ। हा। 900-900 एकरेम एकलो कोर बोलो। हा, वा। संख्या कतरीच लोकसंख्या? हा। गोरमाटीर कतरीच? हा, वा। वसे तो चार बोली चार गोरमाटीचं नाव अंदर आपल्या बरोबर लोकसंख्या जुळी आज। हा, वा। पण लोई ठोलो पडोच कहा? हा। हमेम जरा, हा। हमेम जरा, हा। एक वातेर कमकुवत छा। हा। कारण लार दगरेचा। वा। समाज बकळ विद्वान छ। हा। समाज बकळ बोले सारू जावच। जावच। समाजेर कधीतरी हा। नुकसान हेच। हा। ये सर काळे करच। हा। कारण हमारो, हा, कविजन केन चलेगोच, वो वातेर करच, वो वातेर। हा। हा। ए जायसी गोरे भाई, जायसी। नवीन पिढीन आजे घडावो। अब नवीन पिढी घडावो। हाई फक्त फक्त वजाळो पडतो हे। हा। दी आखीरेन जेन तिसर आखी कचा, ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा आहे लागो। आणि वजी येन, हा, हमार गुरुजन मंडळ केदिने, हा, शिक्षण शिक्षण महान आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे लागो. जो कोणी पील ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही लागो. ढरकाळी फोडे सोयरी कोणी वागेर नाही. हा। लढा मांडे सोयरी कोणी. वा, वा, वा। बसो पीच पेरार वे। शाळा शिको रे, शाळा शिको। मोठे भाई, एना वसंतराव नाईक या। अरे म तो शिकरो छु, तू अनपढ मत रे। हा। तुम्ही मोठी मोठी शाळा चाल। चाल। आणि बाबासाहेब कचानी। हा। आणि बापूसाहेब काय कर? काय? अरे वसंता, हा, अरे माहिती तू हुशार छी। छी। शिक। शिक। म ढोर छळी देखू छु। हा। खेत खेतारी देखू छु। हा। आणि तू आचो काम कर। हाई। हा। ते वाळो छा। वा, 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 वा। हा। हमार महाराज एक बात को। हा। हा? हा। लक्ष्मण मनायो। हा। के ना? हा। सीता। वा, वा, वा। रामायण वाच। हाव रे। हाव रे। अबे लक्ष्मण तसेच अबे। पूत मत अबे। अबे। अबे केवळ कोणी? वाया करन लाय धनु महाराज हमार होतो लक्ष। हा। 13 दाडो मोजन 13 दाड। हाव। 13 दाडेम लक्ष ऊ लाय जको नवले नी तो दुसरंच धरले गे। हा। ही तिसर काळेन पुन्हा पडो लक्ष। हाव रे। असे सत्यानाश करू लक्ष म्हणून पैदा वेगे। हा वा। पण करेच गरज काय? हा। हाई जर वाता कळती भिया, हा, तर शिक्षणेर गरज चावचा। हा वा। शिक्षणाची लढावाचा। हा, हा, हा। शाळा शिको रे, शाळा शिको। एक मास्तर जर पैदा हुओ घरेमा, तो चराचर गरजा नाक। वा, वा, वा। सत्य काय छ, हा, असत्य काय छ, हा, वा, गुण केन कच, हा, वा, अवगुण केन कच, हा, आपल्याला काय चावच, हा, घरेरो अंधकार कोण मिटिये, हा, सत्य झूठ ना कळिये। वा, वा। वो शिक्षणेची कळ। हा, वा। कोणी? बराबर। भलाई कानी सारी टांडेर वात पटत पटत रही ना। हा, एकेनच पटेल, परंतु साध्यात बोल। धनु महाराज सवार परवाती दिसांग लोक बोलिये। टाइम हे कोण तिथं? ए शाळा शिको रे। नवीन पिढी घडा सारू, जेन जेन वकील काचा, वा, वा, जेन मास्तर काचा, हा, जेन IAS काचा, हा, जेन PSI काचा। वा, वा। अरे कोई, हा, मान असे पदेर उपरे जान बेजाय। हा। आणि ई भलो वेतो वेतो समाजेरो शिक्षण येती वच। हा। कोनी का? हा, वा। जेरो बाप अनाड़ी छ, वा, वा। और बेटा कलेक्टर विये तो बापेन, हा, बेटा सही करतो आयनी, ज्याची खावी पोळी, हा, त्याचीच वाजवावी टाळी कलावं। कारण आपण आजेरो अनाज खादेचा, हा, सेवा भायारो, जगदंबारो, हा, आणि समाजेरो वती आपण गरज छ, अतरा बोलन टाइम लागो, कार्यक्रम थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।